ला रहा है। फिर के करणा है इब? करणा क्या है? जगह कोनी इसमें। सोमबीर। बाबू। रोटी बन गई तो मेरे पे घलवा दे भाई। रोटी तो बन गई, आंधा हो रहा सै के? रोटी खांदे दिखदे कोनी तन्नै? भाई, आंधा के हो रहा हूँ, भूख तो मन्ने भी लाग रही होगी, सवेरे गया था खेत में। भूख लाग रही सै तो वो अशोक रहा, इन्ने खाया। बाबू, थोड़ी घणी तो थम लाज कर लियो, थम दिखां कोनी रोटी खाण लाग रहे सां, जमा सिर पर चढ़ गए आण की। शर्म की कौन सी बात है बेटा, भूख तो मन्ने भी लाग रही है। अरे अशोक के क्यों खाया हूँ भाई, काम तो तेरे घर ने करूँ मैं। उसका कोनी करदा, उसका भी करे काम है। उसके कित काम करूँ मैं, उसके खेत में भी कोनी जांदा इब। बस जांदा कोनी। अरे बाबू रे, भूख लाग रही सै तो काम करके आए सां खेत में ती भी, टूक भी ना खाण दियो ढंग से। ठीक सै बेटा, थारी मर्जी है। अरे वे सारा दिन ठाली पड़े रहण लाग रहे, उनका खाना खा लिया करो रोटी। ए, मैं किधर और खाया हूँ ना थलम जाकी। ठीक सै ना, तुम राजी हो जाओगे के? म्हारे सिर पर मत ना चढ़ा करो आण की आड़ै। ऊंचा क्यांतर बोलो सो, कड़े खाया वो जाके ने। तमने न्यू कोनी बेरा, बोड़िया रोटी खाण लाग रही थारी। वा शर्म लाज कड़े रह रही है कोनी इनका। तो बोड़िया ने भी तो शर्म आणी चाहिए, बाबू ने रोटी घाल के दे दूं। आप भरण लाग रे। थारा रोटी तो जब घालां ने, थम कोई करना टिक दे हो। खेत में तो आया सूं, थारा दो रोटी काट आया मैं। खेत में तो बाबू हम आए सां, हमें तो थमी कड़े खेत में दिखे ने, थमी को सम रोटी काट के आया सूं मैं। अरे बाबू, रोटी म्हारी तो कित काट के आया, अशोक की काट के आया होगा। आपणी क्यां काट के आया था? सुणो उसके, इन रोटियां तो दे छोड़। अर के तो थम इनका धक्का मार के घर तै काढ दो ना, मन्ने काढ के आना पड़ेगा, ठीक बात नहीं रहेगी। फिर न्यू कहा कि मेरा बाबू का धक्का मार दिया। बाबू, क्यों जूत बजवाओ सै? चले जा, भले भांति। ठीक सै, थारा दरस भर लो, मैं तो बाद में खा लूंगा, आ जाओगे तो। नहीं लेना, उड़ै खा लियो, म्हारे सिर पे मत नहीं चढ़ा करो सारियां। जमा बालकां आगे बालका हो ही रहेगा। शर्म तो आंदी कोनी। बैठ जाओ, खा लो रोटी। बेटा, बेरा कोनी, बहू बेटी कोई बैठी सै भीतर ही। शर्म लाज रह रही कोनी, बुढ़ापा में भी चाले पड़ेगा। हे भगवान, रानी मरी इतने मैं क्यों ना मरया? भगवान ये दिन दिखा दिए मेरे ताई। कौन से जन्म का बदला ले है? रोण लग रहा है। रोटियां ने भी टोटे हो गए। एक बात सै, यो सूट तो कसूता सिमा लिया तने। आज ही पहरा है, किसे लगू? लग तो बढ़िया है, फिर थोबड़ा तो बनण का कोनी सूट बढ़िया। हैं? ना, न्यू कहूँ जमा सुथरी लागे है। ठीक। अच्छा, और अच्छा। या चुन्नी भी इसी ले रही है ना, तो गुआर छाणन का जा रहा ना। तू बेइज्जती कराएगी मेरी। यार, तू झूठ के मन्ना भरया करे। तो फिर और की करूं? तो बस। ले, यो आ गया। हाँ बाबू। अशोक। हाँ। भाई, खेत में दो रोटी पड़े हैं और सोमबीर होर आए ना है। हाँ। रोटी घाल ली तो बोड़िया ने कह दे, दे देगी। अच्छा, हमने दो रोटी घास में मोल ले लेना हो रहा जमा। जी तू उनका रहण लाग रहा, तू उनका काम करण लाग रहा, रोटी में कौन दे दे? बेटा, आए कोनी है वे खेत में ते। फिर आ जाएंगे 20 मिनट में। तो उड़े बाबू ने आध घंटा नहीं घंटा और पछाणा, तू अपने घर आए सै। गुंजन, मन्ने भूख लाग रही बेटा। बाबू, भूख लाग रही होगी, फिर हमने रोटी ना बनाई सी बे। तो हमने भी कोनी खाई बेटा इब ताई। ना, हमने ना बनाई बाबू। म्हारा जी करेगा जिद बनावांगे, जिद खावांगे, या कौन सा घर की बात होई? तन्ने न्यारे पटक दिए हैं, सब के उसका पूछ दिया। बेटा, एक बात बता। क्या है? थारे ताई जो है, मन्ने हिस्सा दे दिया और मेरे पे किमे रखा है कोनी मन्ने तो। बताइए, दोनों भाई दे दिया है ना? के हिस्सा दे दिया बाबू तने? चार किल्ले तने सारे उसके नाम कर दिए, म्हारे ते के दिया टूटा ढूंढ, तने उनका घर भी बना के दे दिया। पहले तो बड़ा चिंगरा चिंगरा हांड्या करता, हाय मेरा बेटा मेरी सेवा करेगा, पहले तो तेरा पानी मार के सब कुछ नाम करा के और तने म्हारा लात मार दी, तो वो ही काम आओगे, हम तेरा के लेना देना म्हारे ते? बेटा, माँ बाप ने तो औलाद दोनों एक सी हो हैं। एक सी तो कोनी है बाबू, तू देख ले हम कित खड़े हैं। यो जब बढ़िया चौमासा हो गया ना, तो ढूंढ पड़ेगा, दबकी मरांगे। बेटा, वो कोनी नाम करवा रखा मैंने, खाली वसीयतनामा करवाया भाई, मैं जीऊँ इतने मेरी, बाद में इनकी। और वो तो वसीयत मैं कदे तुड़वा लूँ चाहे। पर बाबू, वो तो नू कह है कि जमीन और खेत और प्लाट सब म्हारे नाम कर दिया बाबू ने। नू कहने तो होगे के बेटा, चल। कानून तो कानून के हिसाब से रहेगा। बाबू, मेरी बात मत बड्डी करूँ तेरी, आखिर इतना यो करवा रखा सै। अरे तो फिर भी फालतू वो है, बहुत सै 4 किल्ले बहुत सै, मैं तो 2 किल्ले खुद काढूं सूं। बेटा, उसकी टिब्बे की जमीन सै 4 किल्ले, और तेरी डेढ़ की जमीन सै। तो बस तो पानी लागण लाग रहा। अगर उनकी टिब्बे की जमीन सै ना, तो रोटी भी मक्खन धर धर के तो ना वो ही खुआएंगे, हम नहीं। बेटा, देख, तेरी माँ मरे पाछे ने, मन्ने तम छोटे छोटे पाले सो रे, हैं? और छोटे छोटे तम छोड़ के मरी थी वा, और रोटी भी नहीं दे सकते तम। फिर कौन कौन करदा? कौन कौन करदा? आपके औलाद खातर है, तन्ने न्यारा कर दिया। क्या कर दिया? पाल दिए, पोस दिए, करया के है? धक्का मार दिया घर में तै। धक्का कित मारा है बेटा? और धड़ में तो सब कुछ उनका धर दिया तने बाबू। ई बड़े के लेण खतरा रहा तू। गुंजन। कई देर होगी सुणती सुणती बकवास तेरी। बेटा, थारे भी औलाद होगी ना, तमने बेरा पाटैगा माँ बाप कितनी मेहनत करके, कितनी उम्मीद तै पाले है। तो हम अपणी औलाद नै बाबू घर तै कोनी काढां, जिस तरह तन्नै हम काढ दिए। अर ये रो के डंडरे मन्नै खिंडवावै, टपकाण लाग आंसू। बाबू, ठीक कहण लाग रही है, म्हारी औलाद की म्हारे पै छोड़ दे, हमने के करणा सै, के ना करणा सै। रोटी तो बेटा मेरी उसे दिन खुस गई थी, जिस दिन तेरी माँ भगवान ने ठा ली थी। कोई बात नहीं बेटा, सुखी रहो तुम। बस, तेरे मुंह तै या बात शोभा कोनी देंदी, या खुशी रहो तम। रे, 8 बाई 10 का मैं दो बारणे कर राखे सैं इसमें, आडल भी कोनी ढूंढ के। अर तू, रे बाबू, मैं तो न्यू सोचूं हूँ, मेरी दादी तू जाण क्यों दिया? घेटी में गूंठा दे दे तेरे। उसमें तू और आगे पड़ जाए, फिर हम न्यू बड़ां, तू न्यू बड़ैगा इस कमरे में, या किमे तो शर्म कर ले बाबू भेदड़ है। कम तै कम न्यू देख लिया कर, बहू बेटे सैं आड़ै, हैं? खंगारा ए कर दिया करे, तू तो फिर झुक झुक के देखै सै, अक ये करे के सैं, खा के सैं। किसी बात करे बेटा, तू इतना बोलण लाग रहा, मन्नै तो खंगारा करया था, अर मेरी तो बेटी बराबर सै, धर्म की बेटी सै। बता, मैं इनका बाप सूं। अरे, दे आंख्यां में तो तेरा ऐसी दिखे जा है। देख ले। इब ले आड़ै रो के दिखाण रो मर रहा कोई, म्हारा सोण को सोण ना करे अगर सांझ के टाइम तू। ठीक सै बेटा। हम तो न्यू सोचां हां, म्हारे घर में कोई खुशी आ जाए, फिर तू कोनी आण देने। ना बैठ के सुथरी ढाल बतलाण लाग रहे थे, म्हारे दुख सुख ना हम रोण लाग रहे थे, बीच में आके पातरा ठोक्या तन्नै। जाओ ना, बाहर का रास्ता दिखा दे। अशोक, तेरा बेटा गू मन्नै हाथां तै धोया सै, तेरी माँ मरे बाद बहुत दुख होगी पाले तम। मेरी माँ ठीक रही मरती टाइम तै, हाँ। रात नै जाग्या करता तेरे खातर, तम रात नै रोंदे तो दूध पिया करता। उठ उठ के रात रात। बोले, ओहो, सिराणा नहीं पल में धरी रखा करता तू तो, हैं? के बतावै है? बोल, यो प्रत्यक्ष ना प्रमाण देण लाग रहा सै। बाबू, चल, इब धक्के मार दे, अक न्यूए जाओगे? ठीक सै बेटा। अपणे सोमबीर का नहीं खा लिए यार, उठा रही है जाके मनाड़े ने। बैठ जा, दिमाग खराब कर दिया जमा जमा। बेरा नी इसे आदमी कित तै आ जा है। तू यार ठीक ठाक रहिए, तू बता तेरा BP लो है। मैं तो ठीक ही सूं। एक वो सोडा की बोतल लिया ना। जाऊंगा मार्केट में। ठीक। 10 मिनट तो रुक जा। बाबू। तू समझा कर बस, बाबू का की नाश कर दे सारे सौदे का। ले आ। हाँ, जाऊँ हूँ, मन्नै बेरा था। दिमाग ठंडा हो जाएगा, जाइए। देख, ये पी के सारी ठंडी ना हो जाएगी। के? हे भगवान, देख इनकी माँ मरे पाछे कितनी खूब आदत पाले थे ये। राजवीर। हाँ भाई प्रीतम। जाके आओ। भाई, खेत में जाऊँ। अरे खेत में तो इब आया था। आया था भाई। फिर इतनी दोपहर की आगी पड़न लाग री, इस टाइम के चल है? भाई प्रीतम, सच्ची बताऊं? हाँ। खेत में जाके फांसी खाऊंगा भाई। फांसी? हाँ भाई। है ना रे उस्ताद। भाई, औलाद ने हालात इसे कर दिए। अरे दो टेम की रोटी कोनी दी जांदी कोसे पर। अरे बेटे तो थे जिसे थे, बहू भी इसी आगी। भाई, कितना हाँ भाई, और कायर आदमी खाया करे फांसी, तू कायर थोड़ी है। कायर ही बना दिया औलाद ने भाई। मेरे तै बड्डा कायर शायद कोई हो कोनी गा भाई। अरे तेरी भाभी मरी थी ना, मैं न्यू सोचा करता, दो बेटे हैं तेरे, कोई बात नहीं, बड़े हो जाएंगे, राज करिए इनके टेम में। और देख, मन्नै न्यू नहीं बेरा था, ना तो मैं भी छोड़ के भाज जांदा भाई किते, मेरा के था। लेकिन इनके ऊपर मन्नै जान लगा दी, दिन देख्या ना रात देखी ना, पढ़ाए लिखाए, काबिल करे, और बाप खातर दो टुकड़े कोनी भाई। और इतना तो भाई कुत्ते ने भी गेर दे हैं टूक रोग, हैं, बिल्ली ने भी गेर दे हैं। अरे रह गई बात भाई, खेत में काम भी तो कर दियो मैं इतना। कोई बात कोनी, मैं समझाऊंगा बालकां ने। यार इसी बात थोड़ी है, गाम में नाम है तेरा, परिवार में बड्डा है, मुखिया है। भाई, बालक समझने होंदे ने तो समझ जांदे, तेरी और बेइज्जती कर देंगे, के समझाने का फायदा है? अरे भाई, एक बार पेटा तो भरां। बेशक भर ले प्रीतम, एक बात बता, उन्हें पैरां आली आग कोनी दिखदी, पाड़ां आली दिखण लाग रही। अरे बाप भूखा बैठा सै और वो ठूस ठूस की खाण लाग रहे हैं भाई। तो भाई, इसी ये बात है ना, जम्मा ए मरण हो लिया तो और बात सुन, इब मैं तेरा रोटियां का जुगाड़ बैठाऊंगा। के मतलब? मतलब दूसरा ब्याह ले। दूसरा ब्याह? हाँ, जिद्दे अक्कल लगेगी उनके, बराबर में ल्याके बैठाओगा ना, जिद्दे उनका आँख होंगी। हाँ भाई प्रीतम, किसी बात करण लाग रहा सै? ये बुढ़ापा में मेरे गेल कौन ब्याह कर लेगा? और कर भी लिया तो यो गाम राम के कहेगा रे? डूब के मरण वाले काम हो जाएंगे भाई। देख भाई, अगर छोरे कर बहुआं का आँख तो करनी है, छोरां कर बहुआं का आँख तो करनी है, तो मैं कहूँ वो काम कर ले तू। भाई, देख ले प्रीतम, कोई सै तो, मन्ने के बेरा भाई। भाई, मेरी काकस सै, अर वा मन्ने कह थी, उसका रोटियां जुगाड़ हो जाएगा, तेरा घर बस जाएगा, अर तेरी औलाद का अक्कल लाग जाएगी। फिर एक बात बता। हाँ। अरे वो जमीन आला अर घर आला किमे कर तो नहीं दिया तन्ने? ना, मन्ने इसा किमे ना कर राख्या। तो? सिर्फ वो जो है ना, के बोले यार वो? वसीयत वगैरह। हाँ, वसीयतनामा करवा राख्या भाई। तो वो, हाँ। ब्याह हो उसके तो वसीयत कोन टूट जाएगी? वसीयत ना तुड़वा देंगे वकील। वो तो 1 मिनट में टूटेगी भाई, कह राखी मेरे तो वकील ने, जो सेवा नहीं करें तो ताऊ मन्ने बता दिए। हाँ, तो वसीयत तो टूट जाएगी। हाँ। फिर तो यो जुगाड़ जचा ले, घर बसा ले दूसरी। अर बालकां का अक्कल लगा दे। प्रीतम, पक्की बात हो तो करिए भाई। भाई। ड्रामा ना करिए, देख मेरी औलाद ने तो मैं दुखी कर राख्या। बड्डे भाई ते बात करूँ हूँ मैं, अर बड्डे भाई का हाथ लगा रहा हूँ। बण्या पड़्या है यो। बण्या पड़्या तो चाल भाई, बेशक तो चाल भाई। हाँ तो चाल। ठीक सै ना, बेशक चाल। देखिए, इब कद इसका नार लाग गया होंगे। हाँ, लाग लिए नार। क्यों? या बेल लगाई थी, या तो इब ताई फूटी कोन्या। इसका घिया लागेंगी, फूटण की क्या होती, पागल है। एक बात है भाई, जमा अनपढ़ है। हाँ, वो है, घिया ही तो कहूँ सूं। हाँ। हाँ। फिर तन्ने नाम ही ना लेणा था, तन्ने न्यू ना बेरा था, या बेल है क्या की? क्या की है? या घिया की बेल है, अर जो है नीचे पड़ी है ना, इसका तुम्बे लागेंगे। तुम्बे मतलब? ये तुम्बे गोल गोल है, गोल गोल घिया। अच्छा, गोल गोल घिया के? हाँ, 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 हाँ। ठीक, एक लांबी हो, एक गोल गोल हो, है? हाँ। और अच्छा। ये देखिए, एलोवेरा भी इसा है, देखिए, वैसा ही हो गया। अरे, मेथी बोई थी, या तो तेरी उगी है कोन्या। अरे। माटी बेकार है, मैं खाद ना मिलाया न्यू सोची थी, बेरूत की हो जाएगी ना, टाइम में के मेथी उग्या करे है। तो पानी देगा टाइम पर, जब तो पेड़ पौधे उगेंगे। या बात भी सही कहे है। और सुन, इनमें ना शाम के पानी घाल दिए। ठीक सै। हाँ। अच्छा, मैं न्यू कहूँ थी। के कहूँ थी? कह दे, कह दे, शर्मा मना, कह दे। कह दूँ? अपना घर ना खड़े, हाँ। ठीक सै, अपन किसे का डर सै? ओ, मैं डरती कोन्या। तो? तन्ने एक चीज नोटिस करी? के? कानो बता दे। पहला मन्ने देख अर फिर बता। कोनी, आज रोटी घणी खा रही है। के है? पेट फुला फुला लागे है। सब दिन मजाक मत ला करया कर। तो? ध्यान से देख। ध्यान तो देखूं। हाँ, एक बात है, ये आंखें बड़ पड़वा के रही है। भाई रोए। ओ हेलो, सुने, सुने यार, एक बार आ यार, एक बात बताऊंगा पूरा। यार, तू ही बता दे, कोन बेरा लग गया? सच्ची में, तेरी कसम। साड़ी पहन रखी आज मन्ने। अच्छा, सारा रोला साड़ी पर था। हाँ। तो ये तो मेरे कने देख ले एक बार, गौर तै। आज तो काजल भी घाल रही है, हैं? कित जाने की तैयारी है? अशोक। ले, यो आ गया बीच में। हाँ, सुना दे। बढ़िया। के खोदा पाड़ी करन लाग रहे हो तम? खोदा पाड़ी के करन लाग रहे सां? या घिया की बेल लगाई थी यार, घिया ना लगती यार इसके। हाँ, किमे बताओ ना देवर, जापता जो इस म्हारे, इसमें उग जा किमे घिया, तोरी, बैंगन, बताओ। भाभी, गर्मी इतनी पड़ै है, यो फूल उठा यूं खराब हो जे है। अर पानी वाई बस नहर का घाल लिया करो तम, यो सप्लाई आवे है। कोई बढ़िया खाद सा बता ना। हाँ, यो लाग रहा है एग्रीकल्चर वाला में। अरे तम और बात तम छोड़ो। न्यू बताओ, 3-4 दिन हो गए, ताऊ कोनी दिखदा, कड़े जा रहा है? कुआं में पड़ रहा है, काढ के ले आओगा। अरे न्यू कुकर बोला, तेरा बाप सै यार। फिर बाप सै तो बाप सै, फिर सोगा सोमबीर कानी उठै पड़या होगा। अरे सोमबीर कानी भी कोनी, नहीं तो मेरा तो रोजाना मिल्या करदा। अर मेरा तो जिया कोनी लाग रहा। ओ कापी की जा करदा, मैं तो ताऊ धोरै। अच्छा, वो जिस दिन अर्थी पर जागा, उस दिन उसका सत्ती जागा। ओ भाई। के बोल रहा है? सही कहूँ हूँ। के बोलना रहा तू? सुथरा तो बोल ले मुंह ते। कोई ना देवर, इसकी बात बुरा ना मान्या कर, तू रुक जाओ ने। यार लाडो, एक बात बता, तू सारे सब क्या मत कोताही कर राखी है। छो ना बरते, तेरा बाबू है, ठीक सै, तन्ने चिंता होनी चाहिए। बुढ़ापा में के बेरा के उकचुक हो जावे। मेरी ओर तै चाहे इब ट्रक कतला जा, मन्ने कोई मतलब ना सै, ठा के फूक आऊंगा। अरे तेरे ती जन्म दे रख्या है, न्यू तो ना बोले, आखिर में तेरा बाप सै। फिर देवर इसमें गलत के कह दिया? सही तो कह है, जब वो दोनों बेटा में फर्क कर सके है, तो हम क्यों नहीं? अर वो कह्या करे ना, जिसा बोगा उसा काटेगा, अपने राह काटण लाग रहा है वो। भाई, म्हारे में कोई कमी ना सै, अर कमी सै ना, तो सारे तेरे ताऊ की। भाई, या थारी गलत सोच सै, ठीक सै, ये दिमाग तै काढ दियो, थारा बाप सै, अर अपनी औलाद खातर बुरा सोचेगा के? सोच तो रख्या, हम तो टूटे फूटे ढूंढे में गेर रख्या, उन तो महल खड़ा कर रख्या है, उन तो चार किले दे रखे हैं, अरे दो माता किले? किला भी नहीं। ना, अर तो दो किले दे रखे सैं भाई, झूठ का के फायदा है? हाँ, बस तो फिर। हाँ भाई। हाँ। सोमबीर का न्यू बता, सारा खर्चा रहा छोरियां का, एक किला फालतू दे दिया, कौन सा वाह बस बिजली पड़गी? तो फिर तू क्यों बिचौलिया बन रहा है? मेरे तो न्यू समझ में ना आती किमे मिल रहा है कितना इन बातां में। मिलदा कुछ कोनी, मेरा ताऊ लागे है, मैं तो बेरा लेण आया था, नहीं पाया तो बूझ ली, तम सिर पर चढ़ गए। सिर पर हम कित चढ़े हां, तू सदा जूतियां चढ़ण लाग रहा है। भाभी, मैं तो किम्मे कोनी बोल्या। ओ बोल्या भी कोनी, देख, सारी रामायण कह गया, न्यू कह मैं किम्मे कोनी बोल्या। सैनी रुक एक बार, तन्ने बेरा पाड़ लिया, तेरा ताऊ घर नै कोनी, ठीक सै? अरे इब ना, तेरा ताऊ घर नै आवे भी कोनी, इब ना आइए मिलण नै, ठीक सै? हाँ। अरे, ये माँ बाप नै बार बार कोनी मिल्या करे, एक बार मिल्या करे, ठीक सै? कोई बात ना, तन्ने मिल रहे हैं तेरे माँ बाप, उनकी पूजा पाठ कर ले, आड़े लेक्चर देने की जरूरत नहीं है। वो रास्ता दिखा है, जा, एडिया तेला खींच जा। जिसा वो ठोकरां में हांडे ना, बुढ़ापा थारे में भी आओगा, अर तम भी हांडोगे, बता दियो है। चले जा। अर जब सेवा कर लोगे ना, तो मेवा पाओगे। अरे जा, देवता जा। जा। जा, मतना खून पीवे। चला जा। ठीक सै, काम तो करना पड़ेगा। वो बुड्ढा का क्यों धक्के तो तू बताओ कि हमने काम करना, किकर काम करया करें? वो तो ठीक है, ताई गुजर गई, ताई बेचारा वा बात है, ठोकरां में रुलदा हांडा मैं तो मारूंगा तो अच्छा कोनी लगता, डरदे ने, कई बार है। चल, छोड़ गाँव, आजा। हाँ, तो यो जमाए खत्म गुजार रखे सै। आ, छोड़ दे ना, मर जाएगा यो। अरे ओ लुगाई, राम, भगा के मिलना मारे। आई। आई। रै जी लिकड़ जाएगा इस तरह का। तू भी। इस लागेगा जी, ये काढ़्या करे। किसा गोड्डा क्यों मारे थी उसके? तो और के करूं? लिकड़ के ना देवता करता है। लिकड़ के ना। लेक्चर देने ला रहे जब का। अच्छा। कान पका दिए। अरे फिर तो जी पर लाग जा, जेल हो जाओगी। चल। इसा नै तो जेल भी हो जा ना, मन्ने कोई फर्क नहीं पड़ता। नींबू का पानी पीवांगे, चल। हाँ, तू बनाइए। काला नमक अरे बना लूंगा यार। न्यार तो बे आई, बस दूध और काढ़ दे घंटे भर पाछे। गर्मी का चाट पाट रहा। राम राम जीजी। राम राम जीजी। कड़े जा आई? बस घेर में जाके आई थी। हाँ। जीजी, मैं न्यू कहूँ थी, आजकल ताऊ ना दिखता। क्यों? के करवाओगी ताऊ तै? बेबे, बडेरा आदमी था, गली में का हांडदा फिरदा दिख जा था। कोई बात ना जीजी, उसने थारे घरां भेज दूंगी, रोटी पानी दे दिया करियो, कपड़े लत्ते धो दिया करो। ए, क्यों माथा मारना रे, जा अपना रास्ता नाप। ठीक सै जीजी। अरे के करण लाग रही सै? के मैं ना करण लाग रही, पर्दे ठीक करूँ थी, और अरे के पर्दा फिल्मी रही के? मेरी बात सुनी। बाबू की बताई गया इसकी? बाबू की मतलब तो किमे ना बता के गया। के था? किमे कोनी बताई गया? ना। फिर भी घर नै रह सै भाई, किमे कह के गया हो, कड़े प्यार रिश्तेदारी में जा सूं। ना, मन्ने तो किमे ना बता के गया। के बात थी, किमे बात भी होगी, वा भी बताओगा आगे। बात सारी गली में न्यू हो रही सै, राजवीर कड़े गया, राजवीर कड़े गया, इब वो ताऊ भरथू मिला था। तन्ने बहुत कह, मन्ने तो कोई ना न्यू अड़ के कहा, तेरे ससुरा कड़े जा रहा सै। ताऊ भरथू कह गो तन्ने? तो भरथू कह दे तो कोई लुगाई तो कह दे। तन्ने बड़े बाबू की चिंता हुई आज। आग लगन दूं के? जिस दिन, उस दिन रोटी खाता ना, उस दिन तैं दबड़काया था, उस दिन का बाद में। अच्छा, मेरे पे गेर दे सारी, तन्ने कौन दबड़काया के जमाए? मैं तो हिसाब की बात कही थी। और मन्ने बेहिसाब की कही थी। बेहिसाब की कह दी, तेरा बोलने का हिसाब है कोनी था, मैं उसका बेटा सूं, मैं कहने लग रहा सूं, तू क्या अंदर बोले थी? फिर तो बिछा दिया था, जब तो आ किसने कह दे, कर दे करते हैं। नहीं कही हो तो बता। तन्ने मैं न्यू कोनी कही इसने कह दे। नहीं कही हो तो फिर उसने गम्मा को डेक लगा लू के, रोटी खांदी के सिर पर चढ़ गया मेरे। अब तो शर्म आनी चाहिए उसने और आदमी ने। अक बढ़िया रोटी खा तो मैं उसके के करने के जाऊंगा। अरे तो ये आदमी घर तै लिकड़ रहा सै, इब भी छड़ाई कोनी तेरे। मन्ने कोनी बेरा, तेरा बाबू और तेरी बात, टोह ल्या उसने जाके, कड़े जा रहा सै। तेरा अरे पहले कड़े जाएगा 2 दिन में, क्यों उसका गेल गेल हो रहा सै जम्मा। बूढ़ा आदमी सै, जा रहा सै, छानबीन करनी चाहिए। छानबीन करनी चाहिए, नहीं इसी दया उसने तो टोह ल्या, अरे मेरे गेल माथा मारने की जरूरत कोनी। टोह के ल्या, इसी स्थिति में जा रहा सै, जब वो कड़े मरिया पाओगा 10 दिन में, क्या इज्जत रहेगी? इज्जत ना, इज्जत का झंडा बांध ले, और वो घर ने किमे किमे कर देगा, जिद इज्जत रह जाएगी तेरे? घर ने क्या कर दिया, घर ने छेड़ दिया था वो। छेड़ क्यों देगा? नहीं, बेशरम छेड़ देगा, बेशरम इसमें इस्तेफाल तोड़ के बेशरम आ गया, दो बजी, रोटी खांदी का दौरा आ गया। रोटी खांदी का दौरा आ गया, टूक मांगण ना आ गया, भूख लग रही थी जी, वो क्या कर दिया? भूख लग रही थी, सीधा या होती तो खड़ा होके चलिया जाए और बैठक में बतला ले, उस आड़े बैठाना जरूरी था वो। न्यू कह दे यार, प्यार ते बाबू चाल उड़े बैठक में ल्याऊं सूं रोटी खा ले। तन्ने कोनी कही, मैं क्यों कह दूं? थारा साथी माथा तो कुण मारे, बेशरम हो रही सो। अच्छा, बेशरम भी हम ही हो रहे सां, लिकड़ की तो बोझ आया यार, बेशरम है मोरी। सारा गाम में थू थू करवा दी। थू थू करवा दी, तेरे भाई ने पूछ, लिकड़ जा रे, उसने बेरा होगा। मन्ने तो कोनी बेरा, और मन्ने तो घणे काम बहुत सैं, जा कर ले तेरा काम कर ले। इसी सोल वो घालेगा, जिसी तैं घाल दी उसी, वो कौन सा घाट सै, काला नाग सै वो भी। चाल पड़ी मुंह मरोड़ की। सुना है के? एक बात बता, यो टोयोटा बनवा के लिया, तेरे पसंद आया के? आच्छी बात करो हो, थम ही बनवा के लिया और मेरे पसंद ना आवे, या के हो सके सै? ना, बूझना जरूरी था ना। ना जी। तो और बनवा दूंगा एक सा। ना जी, पसंद है ये और मेरे। कंठी कही तो कंठी बनवा दूंगा। किसी बात करो सो, मन्ने तो सने सूखे दो टिकड़े मिल जाएंगे, वही बहुत सै, बहुत दुखी हो रही थी मैं। यो घर आ गया अपना, और दो बहू हैं और दो बेटे हैं, काम का हाथ लगाने की जरूरत कोनी तने। अपनी रोटी बनानी है, चाहे हलवा बना, चाहे किम्मे बना, अभी दोनों खावांगे अपना आराम से। ठीक सै। ठीक सै ना? ठीक सै। क्यों प्रीतम? फिर। हाँ। मैं भी चल लूँ, दिन चार हो गए यार। आजा, हलवा बनवाऊंगा तेरी भाभी का हाथ का, खा लिए। अरे, हलवा घर नै खुआ दूंगा। अच्छा, या बात भी सही है भाई। चार दिन हो गए यार घर ते निकले। चार दिन हो गए, कोई बात नहीं। हाँ। बहुत बहुत मेहरबानी भाई, मैं तो मरण जाऊं था, तन्नै मेरी जिंदगी बचा ली और मेरे खातिर जिंदगी ले दी। बढ़िया हो गया। ठीक सै ना? अपना ठाठ ते बसाओ। ठीक है, ठाठ ते बसाऊंगा भाई। आजा स्याणी। चलो जी। घबरा क्यों रही है? मेरा घर सै, किसी और का कोनी। अरे तेरा सै, देख कितना बड़ा मकान यो सै, और ऊपर ला रहा। तो आपका बहू बेटे बताओ थे। बहू बेटे गडण दे नै, उनका के जिक्रा करणा ही। ना। सारा सौदा अपणा ए है। और बड्डी बहू आड़ै रह सै, छोटी परला में रह सै। अच्छा। ठीक सै ना, आजा। आजा। सोमबीर, ओ सोमबीर। आजा के ना आजा, घबराओ ना। बाबू, यो के कर रहा है? सुणो सो के? सुणदे कोनी? एक बार बाहर नै आइयो। हाँ। यो के कर रखा सै बाबू, देखो ना। बाबू। हाँ, बोल। यो के सिस्टम सै? ब्याह करके ले आया हूँ। ब्याह करके ले आया सै बाबू, शर्म कोनी आई जमा ए थाम नै? क्यों? शर्म क्यां तै होती? बाबू, चिहानियां में लकड़ी जा रही सै तेरी, कम तै कम शर्म तो कर लेंदा थोड़ी बहुत। हाँ भाई, किस हिसाब तै लागे थमनै चिहानियां में लकड़ी? इब मैं बूढ़ा हो गया के? ना, गूठा चूंगा, सही बात है। हाँ, थमनै लगदा होगा बूढ़ा, एक धोले बाल आले तै बूढ़ा कोनी होया। बाबू, थारे पोता पोती ब्याहण जोगे हो रहे सैं, अर थम ए बहू ले आए, थमनै शर्म आणी चाहिए आप तै। तारे खुआ दिए तमने परांठे खूब बढ़िया तर तर की। ईब गरम गरम बनवाऊंगा और गरम गरम खाऊंगा। और तम देखियो, और घणे फालतू बोलण की मेरे आगे जरूरत कोनी। बाबू नै तो किमे शर्म आई वा आई, इसनै शर्म जमा ए ना है के बुड्ढे लोग के लिए चाल के आगी। कौन से काम की? शर्म आए के नहीं तन्नै जमा ए? मेरे तै कहने की कोई जरूरत कोनी है, ठीक सै? इस ताईं बोलने की कोई जरूरत कोनी थमने। हर जी, इनका के हक तै बोलण लाग रहे हैं ये? मैं ये बोल ना सकते। मन्नै पहले कह के ल्याई थी। हाँ। अक मेरे तै कोई भी किमे बोल गया, फिर देख लियो। मैं तो पहले ही बहुत दुखी हूँ। बुड्ढा लोग तड़कै मर जाएगा, क्या लागेगी? मैं? तेरा मारेंगे जूते यार, बात से बुरी अच्छा, लगेगी। मारण की तो बात छोड़ दे, तू इसका लखाए जाइए। हाथ लगाने की बात करे बाबू, मन्नै बेरा कोन्या था न्यू सै, नहीं तो पा काट दूं मैं। हेलो, जबान संभाल के, किसनै बोलण लाग रहा है? मेरे बाप नै बोलण लाग रहा सूं। वो तेरा बाप ना सै, वो खसम मेरा सै। बोलिए घणे दिन। तेरे खसम तेरा सै, बाप तो होगा म्हारा। आज पहली तेरा खसम हो गया, पहली बाबू म्हारा बण्या था। बाप होंदा नै तो रोटियां खातर कोनी काढे इसनै, समझ गई? आज ये नौबत ना आंदी, ब्याह करके ना ल्याणी पड़दी। रोटियां की मोहब्बत ना है इसमें, इसमें तो बेरा कोनी के मोहब्बत आई सै, जिब यो ब्याह के ल्याया सै। फालतू बोलण की जरूरत कोनी है। और जो ये आड़ै सै ना, वो सारा मेरा सै। इन्नू करो पास पकड़ जाओ आड़ै तै। के सै तेरा? धन दौलत, जो सब के नाम करवा कोर्ट में जाके, न्यू। सुना, यो के करवाया यो? ना, ना। के कैसा जो इसका सै वो तेरा सै? हाँ। हाँ। फिर इसका तो मैं भी सूं। इसका तो ऐसा ना, वो मेरा कोनी तू। फिर मैं नाम कोन करवाया इसका? क्यों करवाऊंगा नाम तमने? टूक कोन दी, बस टूकां खातर भी मर आऊं मैं। अरे, इसका तो 60 साल की लुगाई, तन्नै शर्म आनी चाहिए, 2.5 रुपया की माला पहर की नै। या ढाई की कोनी, इसकी तो बहुत लंबी कीमती वा है कदर, हमने कोन जाण रखी। कीमत होगी इसकी लाख की, लेकिन हम तो रखां कोनी, आड़ै घर तै बाहर हो। अच्छा। के मेरा कौन लिकड़ेगा? हम लिकड़ां, एक थम ही लिकड़ोगे। चल दे इधर, पैर एक रिपोर्ट दूंगा थाने में, चक्की पीसोगे जेल में, सारा एक कुणबा। बाबू, तेरी तो जिंदगी खराब थी। कर रखी थी तुमने खराब। अरे तड़कै मर जाएगा, इसकी पिरोतनी की और बनेगी। क्यों बनेगी? माल सै इस पर, माल सारा। सारा मुट्ठी का मैं करके आई हूँ पहली कब्जा। हाँ। जिद इसका गेला गेड़े लिए नू, बेवकूफ कोनी मैं कोई। मुट्ठी का मैं करके आई सै नी, इसी को सांवतरी तू यमराज कन खोस ल्याओगी इसनै। खोस ल्याऊंगी, पूछा के देख लियो। समझ गया? बेरा पाट गया तमने, और बेरा पाट गया धरती है बेचारा का। आराम से गरम गरम बनावां और गरम गरम खावांगे। और तम लखाओगे टुकुर टुकुर। जमीन मेरे नाम थी, वो इसके नाम करवा दी। हाँ, बाबू, तो न्यूए जीभ लपालप करे थी, गरमा गरम खाण खातर, इब खा लिए पलाथणी। ये बोलने लाग री चपर चपर, जब के कहती उस दिन, शर्म कोनी आंदी तन्नै? कोचा बाजेगा कढ़ाई में, समझ गई? रे पागलों, मैं के छाती पे धर के ले जांदा, लेकिन तमने दो दो टूकां खातर तरसा दिया मेरे ताईं। अरे मेरे हाथ में कोनी रहा सब किमे, सब किमे इसका हाथ में सै, या घर चलाओगी, जिसा कृष्ण भगवान ने चक्र चलाया था ना, न्यू या चलाओगी। एक बात सै बाबू, मेरे समझ में आ गई, यो कृष्ण वाला चक्कर कोन चालै, द्रौपदी वाला खप्पर चालेगा। कुछ भी तो चलेगा, आगी होगी थारे समझ में, अक लेनी पड़ेगी। ना, समझ में म्हारे तो खूब आगी। तो बस, तो फिर के रह गया? तो इबे के तो खड़े कर रखे तान के नाड़े? अरे सैनी, भूकण दे ना, कुत्ते भूकी जाएंगे, हाथी न्यू चले जाएंगे, आजा भीतर जा। किते भीतर बाड़े। आड़ा, या तक रहो तम बहू बेटे, बाड़ में जाओ। 40-40 साल का छोरा बहू हो रह्या सै इसके, अर इसने न्यू शर्म कोनी आवै बूढ़ा साले ने। इसने तो बिल्कुल भी शर्म कोनी है, जमा ए बेइज्जती कर दी गाम में। के कहेगा गाम आप ही नहीं भी। 80 साल का हो रह्या सै, ये गाम में गली में क्यूकर लिकड़ांगा? एक काम कर लिया, अपना तो भीतर बड़ जाए, अर ये कर लिया करेंगे सारे काम। ये के कर लेंगे, वो बता के आवणी पड़ेगी अशोक ने, वो तेरा बाप ब्याह करके ल्या रह्या सै। बताया उसने? बता के आवणी पड़ेगी। मैं जा सूं, अर किमे बोलिए ना, ना अस्तर आले, बेरा कोनी गला पड़ जाएगी। गला के पड़ जाएगी ना, चा पाणी भी तो देणी पड़ेगी, के पड़ी रहने दूं? आपे बना लेगी चा पाणी, घणी आगा आगा हांडण की जरूरत कोनी, नहीं तो सिर पे बैठ जाएगी। ये भी अतर जा पाखंडा की बैठ जाएगी, इसका कौन के करेगा? वो तेरी का है। और यो भी तू मेडिकल करवाउण तू ही चाहिए। जाना तो आप ही नै पड़ेगा। काम कर ले जा। इसका मजाक भा रह्या सै, आड़े घर लूटण आला काम हो रह्या सै। ये तो सुत्या पड़्या है भाई, घोड़ा बेची। अशोक रे, अशोक। सोण दे ना थोड़ी देर। अरे खड़्या हो ले ने। के रे? कुएं का सुत्या सै यो? ये बस हो गया, ये बस हो गया। हाँ, पाग्या घर करा है? सारी हाण माथा तोड़ी पाऊं उसकी तरह। बेकाम की बात मन्ना करे, ठीक सै? अर मन्ने ना अच्छी लागे। इब के लेणा है? न्यू कहणा आया सूं, गाम में न्यूंदा दिया। के बात है? क्या न्यूंदा दिया हूँ? बाबू ब्याह करके ल्या रह्या है। ल्या रह्या होगा फिर। बाबू ब्याह करके ल्या रह्या है, शर्म कोनी आवे? हैं? या बात कहते आनी। अरे मजाक भी कोई बरण का होया करे। मजाक भी हिसाब सिर का करया करें, बाप के साथ ही मजाक कोनी हो। के बात कहण लाग रहे हो आप? इस उम्र में बाबू गेला कौन ब्याह करेगा? इस उम्र में? वो तो गरीब बींदणी लेके आ रहा बेटा यू। म्हारे तो यकीन कोनी हो रहा। आप को रहे जी? मेरे हिसाब ते के तो तू सपने में है अर के तू नींद में चल के आया है। अरे हमने तो पढ़ लेने दियो कम तै कम। ये खुद तो खाण के लाले हो रहे हैं, और बहू कौन देगा उसने? भाई जैसे ना ने तो चाल के देख ले। मैं क्यों चाल के देख लूं? ठीक है, तेरा बाप सै, भर भुगे थे। के बात है, तू ऊपर तै पड़्या था, इसी बात करण ला रह्या। ना, मेरे गेल तो यो व्यवहार कर रखा, मैं तो ऊपर तै पड़्या था, हैं? मैं तो दे के रखा सै, अर तेरे तो सब के दे रखा सै। जब ब्याह कर लिया तो सुथरी ढाल रख, तेरा माँ आएगी और जाके मेरे कानी पाँ काट लूंगा। तो बावळे हो रहे हो के? तीसरा अगर बीच में कोई फायदा ठावे तो अच्छा लगेगा? अच्छा, जिद यो न्यू कहण ला रह्या, ब्याह कर लिया, इसमें तीसरा चौथा क्या था? तो कोई बात ना, इब थोड़ी देर अपनी लड़ाई ने साइड में धर के थोड़ा दिमाग भी चला लो। बात सुन ले लुगाई, बहुत होली सै, अपने घर ना रह, दूसरा घर में मन्ना जाके आ। के बात है, दूसरा हो गया इब? मेरी ओड़ का तो दूसरा था है तू। भाई सै ने तो हिसाब सिर रह, तेरी मेरी तू में सै। अच्छा। तो न्यू कोनी, कोई गाम का फायदा ठा लेगा। गाम का कड़ा है, बात तो बिराना गाम की आई होगी। बिराना गाम की कोनी, माँ बननी सै तेरी। मेरी कोन लागदी तलाकण भी, हाँ। मैं तो कोनी कहूँ माँ, तू कह ले अपनी ने, स्याणा बने। देख, आगे माई सामू करके, बाबू ब्याह कर लिया, फिर धक्के मारे। क्यों, गाम में तन्ने कौन कहेगा, अशोक? तेरी माँ की सिक्स है। मैं तो मुंह बंद कर दूंगा, मिनट लागे डेढ़, हाँ। माँ की सिक्स है। मेरी माँ तो जाली स्वर्ग में, हाँ। स्वर्ग में कोनी वा बैठी। हाँ, आडा से कोई हांड जोगी, आडी काटी रांडे, आगी इसके गेले। गेल आगी ने, तो ये तो माँ कहनी पड़ेगी। ओ, तू अर तेरी बहू कह ल्यो। माँ कहनी पड़ेगी, किसी किसी बात लगाण लाग रहा है। हड़ा की बात सुन ले भाई, देख, अपने धोरे जमाने के में नहीं सै, अर जब मेरे कानी आ गए ने, तो अच्छी बात नहीं। तेरा बाबू ने अर तेरी माँ ने राखी संभाल के, हाँ। कोई बात ना, शांत हो जाओ, बाद में बात करेंगे। एक बार मैं इन्हें समझा दूँ, बुझा दूँ, फिर करा। इसने समझा के मैं इसका जब पल्ला पड़ जा तो। हाँ। पल्ला पड़ रही है, ठीक है, के पल्ला पड़नी है, ठीक है। अरे न्यू कह सै, मन्ने दे राखे सै, मन्ने भी के दे राखे सै, तन्ने भी के दे राखे सै, वैसे इतना मैं करवा रखा था, वो जो तेरा बाप तुड़वा की ने उसका करवा गया तो क्या ही जोगा कौन रहेगा, घर ते भी काट देगा। हाँ। चलो मैं बात करूँ, फिर आवां आप दोरा। संभालो एक बार जाके उन्हें। कर लियो भाई, बात कर लियो। हाँ, ठीक सै। और आ जियो, और जब मैं दुश्मन सूं, तो टाल कर दियो आवण की उड़े। ठीक सै। हल्ले, बस भीड़ पड़ी ना, चिदाड़न मर रहे हाँ के। हाँ। थोड़ा बहुत शांति तै काम लिया कर। साहब, हर बार यो उबलना ठीक कोन्या। एक बात बता दूं, जिद वो ब्याह कर लिया, यो कौन कह सका था? अरे ये बड्डे गड्डे सै, हैं? तो कोई बात ना, ईब अगर हम एक कानी दिखावांगे ना, तो या जो काल की आई ओड़ रांड फायदा ठा जाएगी। और जो कुछ भी है ना म्हारे धोरे लिया दिया छोटा मोटा है जमीन टुकड़ा, ये नू नू जाते दिखे कि ध्यान है तेरा। अरे कोई मोल के लियाया होगा, हाँ, लियाया होगा कोई 30-35 हजार की ठा के आड़े। तो एक बार म्हारा फर्ज नहीं बनता घर में जाण का? आप तो पूछूं मैं, चल मैं तो आपने चुप करा दी, गांव वाले ने क्यूकर चुप कराओगे आप? मन्ने बेरा है, आखिरी में उठ ले जाएगी, मानना की तू? देख, मैं तेरा हाथ जोड़ूं। तू हाथ मन्ना जोड़े। एक बार शांति तै काम ले, दिमाग तै। अगर हमने गेम नहीं पलटा ना, तो जिस ढूंढ में बैठे हैं ना, इसके भी लाले हो जाएंगे। सोच। बात तो तू सही कहे। सारी सही कहूँ, मेरी मानैगा जब ना। मानैगा जब ना, मानण लाग रहा, और किस ढाल मानूं तो तेरी? चलो फिर, ये फिलहाल लड़ाई ने साइड में धर दो और दोनों भाई एका करके दिखा दो ना, गाम तमाशा देखेगा थारा। देख स्याणी, उठ देख, अगर मन्ने डांटोगे ना, मेरे को डटया नहीं जागा। मैं साथ खड़ी हूँ आपके। हाँ। बाहर काढ के गेरांगे रांड ने। हाँ, जब वा आड़े बिराणी लुगाई जो घर में बोलगी, अपने बर्दाश्त ना होगी। मैं हूँ ना तेरी गैल। बस तो फिर चल। चल। देखां तो आई कौन सै। आजा। अनीता, तू इस घर में आ गई ना तो चांदना हो गया और टेम पर रोटी मिलने लगी, ना तो मेरी वा खराब माटी कर राखी थी इस औलाद ने, करेगा नाम नहीं। ना जी, इब खराब माटी ना होण दूं। इब मैं आगी ना, इब थमने ताता पाणी भी टेम पे और रोटी भी टेम पे मिलेंगी। इब भड़क ना ल्यो, सारयां ने मैं आप देख ल्यूंगी। इस घर में कुत्ता बना रखा था मैं। कोई बात कोनी, आप ही एक दूसरे के दुख सुख के साथी सां। इब ना भोगण द्यूं आपने। अर देखां कौन सा बोलेगा, मैं देखूंगी उसने। ना, भोकी रहेगी ना, रहेगी भोकी, देख ले। अर देख जी, दुखी तो मैं भी थी, मैं कौन सी सुख थी। देख, तेरे सहारे मेरा टाइम पास हो जाएगा, अर मेरे सहारे थारा टाइम पास हो जाएगा। ठीक। और आपने के चाहिए? एक बात और सुने, भगवान की दया ते यो प्रीतम आणा हो गया, मिलना हो गया उसका, और उसने बता दी, तू भी न दुखिया थी, मैं भी दुखी था। ठीक, सांस बोल के अपना टाइम पास हो जाएगा। हाँ जी, या बात तो ठीक कहो हो। और लोगां के के है, लोगां ने कहने दो किम्मे, मन्ने लोगां ते के लेना है, अपना सब क्या ही मौज सै। ठीक कहो जी। और के बात, आप तो न्यू कहो थे, मेरा दो बहू बेटा है। वो तो एक परला में रहे ने, के बेरा सैं अक ना, आड़े खेत में चाल के जा रहे हैं, मन्ने के बेरा। मैं क्या ना बूझूं था, मैं ना बूझूं कती भी। बूझ लिए, बहुत लीरे काढ लिए उनके, हाथ जोड़ लिए, पैर पकड़ लिए। न्यू कहे, बेशरम बरगी भीतर बड़ जा तू। मखा भाई, के कर दिया मैंने इसा? अरे अच्छा, छोटे हाथां ते अपने घर में, अपने घर रोटी खाण के भी चोर। देख, शर्म की बात है। वो भी सूखी लुखी। बाबू। ये देख ले भाई। अच्छा। यो कहता मजाक करे सै। यो तोता मैना का जोड़ा न्यू बैठा रहा सै। तन्ने शर्म आई बाबू किमे? हैं? तेरा दो दो छोरे ब्याह राखे सै। फिर क्या हो गया? ब्याह दिए तो। अच्छा। मैं ब्याह कोन करवा सकूं? इस उम्र में ब्याह कराओगे बाबू? मुंह में तेरे दांत नहीं, पेट में तेरे हाथ नहीं, तू ब्याह कराण चाल्या। कितने शर्म कोनी के तन्ने? किम्मे शर्म कोनी, शर्म तार के धर दी मन्ने कोड ने। अच्छा। खुट्टी पे टांग दी। और बोलो के इतना थी है ना शर्म, थी है ना, और जो बची खुची थी, वा तन्ने सारे गाम में बदनाम करा दी। हाँ, करवा दी। इब गाम दिखण लगा तमने। पहले गाम राम नहीं दिखा, जब मैं रोटी मांगे करता। के कह्या करदी? बुड्ढा चला जा रहे थे, शकल ना दिखा दिए। ओ, खा खा के देख किसा हो रहा है, हैं? खाया बिना खाए सा हो गया के तू? तमने कमाई खुआया के मेरे ताई? ना। अपनी मेहनत करी सारी जिंदगी। क्या? और थारे ताई खुआया अपना टूक पहला, मुंह मत काढ की। करो आड़ा बकवास। और सुन मेरी बात। हाँ। ज्यादा तर तर बोलने की जरूरत कोनी। एक रिपोर्ट लिखाऊंगा, मन्ने सारा कानून का बेरा है। अच्छा। सारी गिद्दी बन जाएगी। अपनी किस लिए रिपोर्ट लिखवाओगे आप? हमने क्या जुर्म कर रखा है? जुर्म? हाँ। जुर्म तो हमने यो कर रखा है, जीते जी बाप की प्रॉपर्टी हड़प की और मेरे ताई रोटी नहीं दी। बाबू, अच्छा। ब्याह के साथ ही साथ ला भी कर ली के तन्ने? ला कर ली मैंने, भाई, न्यू कह रहे, ठोकर खाओगा ना आदमी जब बेरा पाटेगा, ठोकर का दर्द के हो है। ठोकर का दर्द तो जब बेरा पाटा बाबू, जब या तन्ने पत्ते चाट कर ना तेरे घर में ते चोरी करके भाजेगी, जब पावै ना तन्ने ढेबरा भी। ठीक सै। हाँ। फिर भी मेरे सी लग रहेगी, कोई तो खागी जो मेरे के साथ आई सै। थारा के कर लूं? देख्या। न्यू तो बता दे कितना रुपया में लाया है, वो रुपया मैं दे दूंगा ना, छोड़ दे। अच्छा, रुपया में लाया हूँ। न्यू कह सै मेरे सीळक होगी, कोई तो खागी। बजा के, बजा के ले आया, ब्याह करके ले आया सूं कोर्ट में बाकायदा। जैसे ब्याह करके ले आया सै ना, तो डूब तो या गई। और तेरे गेल आ गया। सुन ले बे। इब बूढ़ंगड़ गेला ब्याह करते हैं, तन्ने शर्म नहीं आई? ए बेकार। मन्ने शर्म ना आई, थमने शर्म आई? ए बेशर्मो, जिद यो रोटी खातर थारे भीतर बड़्या, के कही थमने? अक हम ही रोटी खावां सां, म्हारे रोटी खांदे ना सिर पै आ गया। जे थमने शर्म ना आई, इसने जाम के ओड़ जोड़ कर दिए, सब के आले कर दिए, पैरां पै खड़्या कर दिया, जे थमने शर्म ना आई। तो तू कौन होवे कहण आली? मैं हूँ इब। कौन है? मेरी लुगाई है। और फिर हम ना मानते तेरे कुछ भी, समझ ली? हाथ पकड़ के घर तै बाहर काढ दूंगी। अम्मा, आप लुगाई दिखाओ। ना रहेगी चुप, बोल क्या करेगी? खेलनी वेलनी देखे इतना। अरे चाल ले, मैं अपने माता ही खिलाऊंगी, 2 मिनट लागेगी। सुसरी, दिखा दे, सुसरी नहीं करती आड़ा। खानदान में ती जान की कोई जरूरत तू बाहर निकल। जमा भी ना निकलो, तेरी बुआ ने रहेगी। सब किमे इसका नाम सै, तेरी बुआ और क्या? तो ठीक सै। सोच के रही सब किमे इसका नाम है ना, तो एक काम करे, जिसका नाम सै ना, तो अपणा ना आड़े रहिए, मेरे कानी पां मत ना धरिए। तेरा भी इसके नाम से बाहर निकलो, तमाशा देखो ही। एक बात बताऊं अपने झोले उठाओ और कित रहो, चाहे किराए पे जाओ, चाहे कित जाओ। सुने, अगर जो मेरे उड़ै बड़ गया ना, तो आंदे की तो पैड़ और जांदे की घसड़ पावेगी। वो देखी जाएगी, वो तो बाद की बात सै। हाँ। वो घर किसका? वो भी इसे का नाम है। किसका है? यो भी इसे का नाम किसका है? इसका है। मेरी माँ तेरे तै पहले, मेरी माँ तेरे तै पहले ब्याही आई थी। बात सुन। तेरे बाप की कमाई पे बैठे हो, किस पे बोलो? ए, मुंह चुप संभाल के रे। फालतू बात ना कर दियो ना, हाँ बता दिए। मैं 112 पे नंबर पे फोन करूंगा और बात बेगड़ बैठ गया भाई। टोपी वाले ही बिठाई ले जाए सारे कुणबे नै, उड़ै बालक बाट देखे थारी। न्यू कर बाबू, वो टोपी वाला नै बुला लिए। हाँ, बुला लूंगा। बात सुन ले भाई, तेरे में दो दाणे सैं ना, तो इन्हें राख ले और मेरे कानी आण की जरूरत ना। काढ के दिखाऊंगा तमने, डट जाओ। घर ना तैं राख, म्हारा तो पर रहांगे। हाँ, ठीक है। ना, हम ही रखांगे यहीं पे। तम क्यों रख रही हो? काढ दिए, आण दे तो भैया, सारे आवेंगे। टोपी वाले भी आवेंगे और खंडका वाले भी आवेंगे। हाँ। ठीक सै। आ जाएंगे। चलो, देख लेंगे। ठीक। वो तो मुंह देखे इस घर तै भी लिकड़ेगा कौन, कौन रहेगा? सुन गया? थारा के बुरा है? देखे ही भाई, तेरा बाप मैं हूँ। मेरी बात सुनी। ओ हेलो। तेरा बाप नै सब किमे दिया इस ताईं। यार, कैसे? इसने सब किमे मेरा नाम कर रखा है। या बनाओगे, मैं खाऊंगा। के हले अपने ससुरे का बैठा। हाँ। खड़े हो इसके ऊपर। मेरी जमीन सै। और लिकड़ो आड़े तै। हाँ। घर तै कोई ना लिकड़ै। तो फिर क्या नाम की धमकी? थारी ठोड़ तम रह ल्यो और म्हारी ठोड़ हम रह ल्यांगे। तो फिर क्यों रह लेंगे तम आड़े? खुड़े, खुड़े आ जाओ। हाँ, तो बस तो तू नहीं। सही है। और बाबू, बात सुन ले, ठिकाणा रहिए। ठिकाणा ही सुन। बस। थारा पास पकड़ो, बस। जाओ आड़े तै। तू भी जा, तू क्या अंदर खड़ा है बे? पकड़ रखा है। हाँ। मेरा कमरा नहीं पड़ जाएगा। मेरी औलाद है कोनी तम, मैं तो लिखवाया उड़ै। बार बार न्यू है म्हारे कमरे में। थारा कमाई की है के? थारा खून पसीने की कमाई। किसकी कमाई की? मन्नै बणा राखे हैं। कोई कोठड़े में लाई सै के कोई ईंट? जाम की नै ओट बड़ा हो लिया। भाई, ये बड़ी बड़ी मस्जिद है, जो मंदिर बना रखा, तैं बनाया सै? हाँ, मेरा तो ये मंदिर मस्जिद है, यो सब किमे है। घर कोनी, जमीन भी इसकी है, ठीक सै। ये बेरा पाटा है तमने, बारह का बाका। बेशरम अपन खड़ा रखा है। हाँ, बेशरम सूं मैं तो जात की। तमने बेरा पाट जाएगा। देख किस तरह चौधरी पाक क्या है इसने। शर्म ए कोनी आंदी। कुत्ते भौंकी जांगे। उसे हांडी खाओ और उसे हांडी छेद कराए। सब की मेरी सब म्हारे नाम सै। हाँ, बाबू के धक्के मार दे, साला मर जा किते रेल तले कटकी। चोखा, तू आ गई। टेंशन ना ले, मैं हूँ तेरे सेती। इब तो मेरी उम्र और बढ़ गई। कोई बात इनकी छाती फूकांगे इनकी। बड़ा बना लो। अब तू चिंता ना कर। ढंग सिर की दांदणी कोनी। कित जा रही थी, कई ए बार होगी? घेर में जा रही थी। क्या करके आई है? काम करके आई हूँ। अच्छा। स्याणा, थाने एक बात को बेरो है के? मन्ने तो बात का कोनी बेरा, तन्ने बेरा होगा बता दे। ताऊ राजवीर ब्याह कर लिया है दूसरा। फिर क्या आड़ लागे है? सही काम करया ताऊ ने, बुढ़ापा में सुख हो जाएगा। लुगाई कोनी थी अगला के। थमने न्यू कोनी लागे कि अच्छी बात थोड़ी है या? एक बात बता। ब्याह कर लिया है। तेरा रूम है के दूसरा ब्याह करण की? ना स्याणा, मेरा तो कोनी दूसरा ब्याह करण की। फिर अच्छा क्यां तै कोनी? वा बात सै, भाभी भी उसने तंग राख्या करदी, वा दूसरी भाभी भी तंग राख्या करदी। इब दोनों जणे पाओगे और खाओगे। या बात तो ठीक है स्याणा। मेरी ख्याल में तू नाराज लागे है। ना स्याणा, मैं तो कोनी लागी। जा तो चुपचाप काम कर ले, घणी बाहरल्यां पर ध्यान नहीं दिया करे। ठीक सै स्याणा। हाँ, नहीं तो तेरा ब्याह मैं कट्ठा ही कर दूंगा। भाभी राम राम। राम राम। ठीक सो? ठीक सां, थारी सुनाओ। हम भी ठीक सां। पर भाभी, लाडू कद खुआओ हो? लाडू? क्यां के लाडू? के वाणा सै म्हारे? वाणा क्यां तै कोनी। म्हारा तीसरा भाई आण लाग रहा, और तेरी सासू का जापा होण लाग रहा। शर्म आ सै तने? जापा होण लग रहा, क्यां का जापा? क्यां का के, सारे लोग कहैं, राजवीर की बहू का बालक होंदू है, बालक होंदू है। मतलब घणी खुशी होई, मखा ले भाभी तै बूझां, एक दिन में लाडू लुड्डू खुआवां। घणे स्वाद तो ना ले सै तू। भाभी, मैं स्वाद कोनी लेंदा। और? सच्ची बात है या तो। अरे वाह बात है, तू तो जात छोटा रही है, तड़का वाह बात है, तीसरा के ले होगा। लोग तो मजे ले भले भी, तू भी घर का आके के मजे ले सै। मजे आली बात कोनी भाभी, यो खुशी का दिन सै। हो लिया खुशी का दिन। बावली हो रही है, तन्ने कोनी बेरा के, तू घर में कोनी रहंदी। म्हारे टाबर ब्याहण मानण हो रहे सैं, और उनके बाछू चक्कर दे अच्छे लागां, उसका मैं करांगे रिसोटने। इब तम थारी सासू का जापा काढो। स्याणा, सुन मेरी बात, सासू तो जापा काढ दी अच्छी लागे, बहू के अच्छी लागे, जापा काढ दी, आप तो शर्म आनी चाहिए था मन्ने। शर्म तो मेरे ताऊ ने कोनी आई, दूसरा ब्याह कर लिया। शर्म ताऊ नै आंदी नै तो आज वा ओड पेट करी कोनी हांडदी, ताऊ के तो शर्म कोई नहीं जम्मा ई, बेच का आई हूँ तो। भाभी सही है, कोई बात कोनी, ठीक सै, न्यू होंदी जांदी रह, कलयुग चल रहा है, अरे मौज होगी थारे तो, तीसरा वाए बासण थारा दूसरा देवर आ जाएगा। दूसरा देवर आ जाएगा, बात रही ठीक से, सौ बातां की एक बात। निकस के बिंडा, तेल में भे राख्या सै, घणे स्वाद लेने की जरूरत कोनी, अर अपनी राही नाप लिया कर ओके। एक बात बता भाभी। यो जापा आला खर्चा अर यो छो मेरे ऊपर क्यों ठाण लाग री है? घणा ना भोंके, बहुत देर होगी भोंकदे नै। अर दिखै ना मोगरा, टकणे सुजा दूंगी मार मार के, आगै नै चालदा बण ले इत्ते। ठीक सै, हमारा खर्चा आ रहा है मैं। फिर तेरे के दर्द होगा, खर्चा आ रहा है तो लगा देंगे। आ जाएंगे आड़ै मुंह ठा ठा के, भावैं सैं लाडू दुनिया नै। देख, के ठाठ तै सुत्या सै, इनका जमा ए शर्म लाज कोनी। इनका बाबू नै सारा गाम में बेइज्जती करवा राखी, खड़ा हो ले। के हो गया? शर्म आवै सै कोनी तमनै थोड़ी सी? के बात हो गई? सुत्या सै अपणा आराम तै। बात के हुई थी? आड़ै लोग आवैं सैं पार्टी मांगण नै, वो संदीप आया था। संदीप? हाँ। वो के कहता? न्यू कहता, "भाभी, लाडू कच्ची खुआओ हो।" लाडू न्यू काम के खुआऊं, तेरे ताऊ कन खा। न्यू ला ताऊ तै ले खुआवेगा, पाछै बहू लिया, इस तरह लाडू भी खुआवेगा, पहले तो थारा भी हक बणै सै। तो म्हारा हक बणै सै, न्यू कह छोरा बाप का हो सै, म्हारा थोड़ी होगा। न्यू कह तेरे भी तो छोटा देवर आवै सै। जी, मन्नै बाप नै बेशर्मी खिंडा दी, दुनिया मजा तो लेगी। दुनिया मजा लेगी, दुनिया का मुंह बंद कर कोनी सकोगे थाम ए? क्यूकर बंद कर द्यां? इसनै घर तै काढ द्यां के? घर तै काढण आला तो जुगाड़ ए कोनी रह रह्या, सबकी मुट्ठी में करी बैठे हैं ये तो। सब के ऊपर पाणी फेर के बैठ गया। पाणी फेर के बैठ गया, ये बात मेरे को तो सुणी कोनी जा, मैं तो घर तै लिकड़ना बंद करूंगी। घर तै लिकड़ना बंद कोनी करे, घर तै लिकड़ना पड़ेगा। फिर यो काम कर लियो, इस तै आच्छा तो अपणे आड़ै तै लिकड़ के चाल पड़ांगे, तो भी फायदा में रहांगे। चालना पड़ेगा, जै इसनै आड़ै जापा खिंडा दिया ना, तो क्या ही मेल में कोनी। के कहूँ, मन्नै तो सोचते नै भी शर्म आवै है या, के सासू का जापा अर बहू काढेगी, शर्म की बात है, सोच के देखो थम, बताओ दिखा। शर्म तो मन्नै भी आवै सै, मन्नै कुण से कुएं में पड़ां, पोतां के आगै अर काका जामेगा। काका जामेगा, शर्म की बात सै। चलो ले, ज्यादा टेंशन करण में कोई फायदा कोनी, इब तो जो बणेगी वो देखी जाएगी। टेंशन करण में फायदा भी के सै? न्यू कहा करे जो भगवान नै मंजूर सै ना, मंजूर सै, वा ठीक बणेगी। मन्नै एक बात सै, मन्नै जब उस दिन इसनै टूक दे दे ना, तो आज ये नौबत कोनी आवै। देख सै ना, सुण मेरी बात, गलती मेरी भी एकली की कोनी, वो दिन तो थम भी साथी था। जो मैं बोली ना, न्यू ही थम गेल बोले। अगर जो वो दिन न्यू कह दे ना मेरे बाप नै, मेरा बाप सै, रोटी देणी पड़ेगी, तो मैं भी किमे हले में खींचूं यार। अरे गर्मा गर्मी में उस दिन मेरे भी अक्कल पर पत्थर पड़ गया, के करूं? अर किम वो कोनी काला मुंह वाला, उसनै कुचलणी राखी, बोला, "तन्नै सब किम दे राख्या सै, तन्नै सब किम दे राख्या सै।" वे तो कोनी कहीं करम के, वे होए ना तो एक नै ऊंची खेंचे तो एक नीची खेंच ले, काम चाल ज्या यार। यो सारा खूटा उसनै रुकवाया। ठीक सै, घणी बात नै दोहराए नै कोई फायदा कोनी। अरे वा रह बोड़िया की, के कहूँ उसनै, वा रहेगी किम धोळा मुंह वाली। उन दोनुआं नै कुचलणी कर कर के नै, कर कर के नै। फिर भी बोड़िया सै, फिर उसनै कहण का हक कोनी बणै। तो और किसका आगे कहूँ सूं, तन्नै बताऊँ सूं। ठीक सै, चलो ले, जो किम चा पाणी पियोगा। उस कन चल गया तो रोटी बोले, "सोमबीर कै खा के आ, रोटी सोमबीर कै खा के आ, पाणी।" उनका तो किमे लगा ही कोनी। हाँ, जाणे तो वो जाम्या ही कोनी था। जाम्या ही कोनी। क्यों, न्यू कह आधा बराबर में ली बैठा सै, तेरा के हक कोनी रोटी देण का? अरे सब किमे ली बैठा है, मन्नै न्यू कह रे नुगरा का के कर ले। ये उस पर तो गेर पत्थर, और जो आगे बणै ना वा देख। बणै वा तो देखी जागी। एक तीसरा और आवै सै एक लेण नै, वो तो था ही था, एक और आओगा ही। तू इब क्यों सिरदर्दी करे बे, मतलब की जो ना, छोड़, चल की होगी, वा होगी, किम चा ले। घूंट बना ले जा। चा बना के ले आऊं सूं। खड़ा हो ले, के सुत्या रहेगा? ले, चा ले, पाछा खड़ा होऊंगा मैं। स्याणी, एक बात बता, तू तो न्यू कह थी, इन गेली मैं आपे सारा काम कर दूंगी, और इनकै तो कदी अकल कोनी लागी। स्याणा, ठ्यावस भी राखेगा, सबर का फल मीठा हो सै, तन्नै ना बेरा हो तो। के मतलब? मतलब के, हो टेम आण पै तन्नै सब दिख जाएगा। और जो मन्नै मेरी कार्रवाई रचणी थी, वा तो मन्नै रच दी। संदीप कोनी आया करके अपणे? मोहना? हाँ। अच्छा। उसकै आगै मन्नै बता दी। अरे इब नै के सै, सारा गाम में ढंढोरा पीट दिया होगा। अच्छा। हाँ। वो तो प्रचारक है पूरा। पूरा प्रचार ही गारी सै। हाँ। अखबार छपवाण की जरूरत ए ना सै। और न्यू सोच ले किसे किस्म का अखबार है सै। प्रोग्राम के बनाया, के बताई उसकै आगै, मन्नै बेरा तो पाटै। इबे बताणी जरूरी ना समझूं। खुद तेरी बहू आवेंगी ना, वो आपे बता देंगी, फिर तन्नै बेरा पाट जाएगा, मन्नै यो खेल रच राख्या सै। अच्छा। हाँ। चल ठीक है, तन्नै सोचा होगा तो ठीक है सोचा होगा। मैं न्यू कहूँ सूं, एकदम मुट्ठी में करण का जाप्ता सोच राख्या है, भड़क ना लेवै। ठीक सै, इनकै अकल आणी चाहिए। इनकै तो इसी अक्कल आ जाएगी, ये 100 बार सोचेंगे किसे के गेल यो काम करदे आणी। अक थम करो हो तो था, के बणेगी थारे गेल। ठीक सै स्याणी, बढ़िया है। ठीक सै ना? बढ़िया। घणा दिमाग ना, ना दुड़ावे, बुढ़ापा में किमे हो जाएगा तो मैं क्या लागूंगी? ठीक सै, कोई बात नहीं। ठीक सै, मैं कर ल्यूं काम। कर ले काम, कर ले तू। ठीक सै, ले। ठीक सै ना? ठीक सै, किमे न किमे ठीक ए सोच्या होगा इसने। इन बहुआं के और बेट्यां के अकल आणी चाहिए, ना तो ये जीते जी मार देंगे। गुंजन, गिटण का लागी रही है तो। आ जा। आ गई मैं तो। क्यूकर रास्ता भूल गई अड़े का? अच्छा। तै तो के रोज आवे है जण। छोड़, के कहती? एक बात का बेरा के तन्ने? के बात? देवर होण आला हो रहा तेरा एक और। पहले जेठ था, इब देवरा होगा। देवरा होगा, जेठ है? मेरे कुछ समझ में ना आ रही, साफ साफ बता। साफ साफ के होती, सासू का बालक होण आला है। हैं? ऐ के थी? अब बावली हो रही है के तू? बुढ़ापे में बालक पैदा करेंगे वो? तेरा दिमाग चाल पड़ा, उम्र तो तेरी है बालक पैदा करने की। इसका मतलब तो पागल हां मैं, हाँ। ब्याह करके ले आया, जिब तेरा जेठ गया, जिब भी उसने न्यू बोले, तो तम तो पागल हो। इब मैं कहूँ हूँ कि उसका बालक होण आला है, तो मन्ने कहे कि तू तो पागल है। तो स्याणे थां मैं सूं के? वो ओड़ लिकड़ जा, जिब देख ली, कोई मिलेगी जिब। तो फिर इब के करां? करां के, संदीप आया था मेरे कन तो पार्टी मांगा था, न्यू कहता, "भाभी, लाडू कच्ची खवाओ हो।" यो तो ना जी तो करे, इसकी घेटी ने मसळ दूं मैं हरामजादे की ने। किस किस की घेटी पकड़ेगी? सारा गाम रुक्के मारे है। किस किस की घेटी पकड़ेगी? इसने तो बदनामी करा दी। और रांड कती हाथां ते लिकड़ ली है वा। हाथां ते लिकड़ ली है। इसका तो किमे ना किमे करना पड़ेगा। करना के पड़ेगा? जम्मा बेइज्जती की, जम्मा धज्जियां उड़ा दी इसने तो बेइज्जती की। तो ये तो सब कुछ देख लिया, पर ये कुछ तो करे, दिमाग लड़ा। न्यू काम कोना चाले ना तो सब कुछ हाथ ते लिकड़ जा बावली। के दिमाग लड़ावां, ये अपने हाथ का दिएड़ा किमे खावे कोनी, साली ने किमे गोली गाली घोल के दे दिया तो। आइडिया। के आइडिया? ठीक सै ना? बिल्कुल ओके। बस। ना बाजेगा बांस। और ना बजेगी और ना बाजेगी बांसुरी। खेल ए खत्म सारा सुसरी का। जिस तरह मैं कहूँ ना, बस इब तू न्यूए कर। हाँ, लेकिन हर चीज में 50-50 होना चाहिए। बिल्कुल जमा, जिस तरह तू चालेगी तेरे गैल। ठीक सै, तो मेरे ऊपर छोड़ दे। छोड़ दी। और जो गेला की बात थी, अपना रोला था, वो तो गेल की बात थी, इब तो अपनी दमादम बात सै। इब तो आपां एक हां। हाँ, पहले अपनी दो हक थी, इब तीसरा बंटवारे ने तैयार हो रही है। न्यू थोड़ी ना बांटण देंगे, न्यू तो कोई घर में बड़ जाएगा, न्यू कहेगी, "ले बांटो, आधा हिस्सा दो मने।" बावली बूच सै, चाल ले ने। हो रही है जिस तरह तू कहवे है ना, बिल्कुल ओके बात सै जमा एकदम। चल तो चलां। चल उन तो बात के करां पड़े पड़े। अरे। यो के है? हैं? यो? हाँ। छोटा भाई आने वाला है, खुशियां मनाओ, दीवे जलाओ। ओ लुगाई, क्यों बेइज्जती करवावे है? हैं? एक बात बता, है ना? हाँ। के सांग काढ रखी चाल यार? ने शर्म ना आवे जमा भी? शर्म तो सारी तार के किकर पे टांग रखी इस लुगाई ने। फिर? अरे कम ते कम ठीक सै, यो बिघन काढ दिया। अरे घर ने तो बड़ ले। तो फिर मेरे ते के लेक्चर सुनावे है? मैं तो बस उसते एक ए प्लान बता के आई हूँ। मैं इसका जितना जल्दी हो ना, उतना जल्दी रोग काट दे। गेर के आटे में मिला के जहर खुआ दे। अच्छा। हाँ। या उनका बनाया होड़ खा है, हैं? खुद बना के गेटे सै ये। तो फिर के करूँ मैं? के करूँ मैं? थोड़ी गाल में सोच लेना करे ना, ना तेरे धरूंगा मैं। यार, तू एक बात बता दे, मेरा समझ में न्यू कोनी आ रहा। ठीक सै, बाबू इसने ब्याह ले आया, रांद कट गई, हैं? अरे तो कम से कम घर ने बड़ के तो जापा कर ले। ना, ये भी सारे गांव ने न्यू नहीं दिखाओगे, बुढ़ा बाप बन गया और तू भाई बन गया। एक बात, हेलो भाई, मैं न्यू कहूं सूं, बस मजाक का मन ना उतरे। हाँ। भाई बन गया तू। मेरा छो उतर रहा है। मेरा देवर आओगा छोटा सा, और मैं उसको, मतलब ये देवर जी कह के बोलूंगी। देवर जी कह के बोलेंगी। ए, लुगाई, बस तू संभल जा। संभल तो रही हूँ मैं, तेरी माँ और तेरा बाबू ना संभल रहे। मम्मी जी बोलते हो आप उसको वैसे? बोलो, "माँ, कहाँ जा रहे हो?" के होया इब? मेरी तो लाकण भी ना लागे वा। तो बस, तो फिर मुंह में दही जमा क्यों बैठा है कि मैं राह बांध? राह के बांधना, चल, उठ चलूंगा घर ने, और सोमवीर ते मैं करूंगा बात। हाँ। चल। ठीक। जाण दे, उसका ने के देखण लाग रही है तू? दिमाग खराब हो रहा है देख के ने। लोग के कहेंगे हमने? लोग थूकेंगे हमने। थूकेंगे? हाँ। ठीक है, हाँ। सर कोन पाटें इबे, ठीक सै, ये तो घर पाटेंगे। अरे, एक बात बता, निन्ना ना हो जा। शर्म तार राखी जमा जमा। ठीक सै, वो ब्याह ले आया, रांद कट गई थी भाई, इस घर में रह सै, तो भी जितना टाइम ठीक था। ईब वा पेट फुलाई ना गाळां में हांडै सै। अरे गाळां में के हांडै सै, गाम बेइज्जती करै सै। गाम? वो नरेंद्र ने बोल्या, सोमबीर, 10 एक किलो घी पड़्या है, ले जा के। आज ठीक सै। नरेंद्र बोल्या, काल संदीप आण की कहता, न्यू कहता, भाभी लाडू कर खुवाओ सो। ठीक सै। बेइज्जती का जमा नाश हो लिया। बढ़िया सै। ये भी तो न्यू पूछ ले, पीलिया कितना होगा? किसी बात करो जी आप, पीलिया तो बिहारी लेके आओगे, अर जापा जीजी काटेगी। अच्छा, मैं किस तरह काटूंगी जापा? वो मेरा जापा काट दिया अच्छी लगे, तो मैं उसका काट दिया अच्छी लगूं। शर्म आवे तने? दोनों मिलकर काट दिए, क्यों करेगा? अच्छा, कह दिया जी, फिर ते काट दिए। तने न्यू कोन बेरा तेरा जेठ बैठा सै, खिस खिस करण लाग रही है। काम करण लाग गया उसे। भाई, ये मजाक की टेम कोनी। घर उजड़ने वाले काम हो रहे सैं। मेरी बात सुन ले, उनने सांझी घर ना बैठा ले, ठीक है भाई? और के करा, माफी मांग लेंगे। घर में बैठा कर दूं, सारा दिन घर ही बैठे रहे सारे लोग। के घर ही बैठे रहे यार? ये घुमाण ले गया था, वो भी नहीं। बाहर ले गया था। घुमाण ले गया था। बात सुन ले। मैं न्यू कहूँ, मेरी सुनो। हाँ। जिस तरह बाबू इब है ना, उसकी सारी बात मान ले लो। सारी डिमांड पुगाओ उनकी। अरे डिमांड तो पुगाई जाए, गलती तो अपने तै हो रही सै ना। आज बस वो एकला था, काट दिया, ये तो थोड़े दिन में तीन हो जाएंगे। अरे गलती होगी, वो होगी, न्यू कहा करे, डोर हाथ तै छूट जा ना, फिर वापस कोनी आया करे। फिर भुगतनी तो हमने पड़ेगी ना। तो भुगतनी पड़ेगी। सुन मेरी बात, बूढ़ा माणस का ही शायद दिमाग हो सै, एक बार कह देंगे ना, मान जाएगा, और क्या करा? मान तो जागा, लेकिन इसके खसमड़े तो आड़े रहेंगे, मैं ना करूँ उनका। अभी किसी बात करण लाग रही तू? सुन मेरी बात, ठीक सै, उसके एक औलाद हो जाएगी, कह देंगे आके, मेरे कन तो माँ कोन कही जाना है, कह देंगे ऑपरेशन करा ले, ठीक, नहीं तो आड़ा और 9वां महीना लाग रहा है, बालक तो होने वाला, ऑपरेशन करा ले, इसमें थोड़ी ना ऑपरेशन। अरे तो यो गाम की तो करा लेगी, हैं? आके रात और खिदवा खिंडा दी, जिधरे, हैं? बढ़िया है, थारा 2 गज के हिस्से आ जाएंगे बाटे में। तन्ने तो यो मजाक लागे सै, न्यू कह सै, बालक होए बा ऑपरेशन करवा लिया। अरे एक एक बालक का, ये बात दो भाई सां, दोयां ने मुश्किल हो रहा है, आगे इतना इतना खोद खोद लोगां के। भाई, एक बात बताऊं, देख किस तरह बैठी, कान में बैठी, खड़ी हो ले। पहले अड़े के कोई मर रहा सै, लुगाई, तन्ने जमा समझ नहीं, बापू ने के पूंजड़ा कह दूं। बेशरम तो ये हो रही सै भाई कि कोई मुंडो सुने। भाई, मुंडा पिंडा ले रखा हमने उधर ना। या मन चलाओगे कि इनसे झगड़ा करोगे? सुन जड़ा भाभी, जो हिस्सा है। बाबू ने सांझी से वो घर ना आवे, ये सुथरी ढाल बैठा के उसने, अर मन्ने बुला लियो, ठीक सै, हमने आती होई शर्म, मन्ने ना शर्म आवे, मैं पड़ जाऊंगा उसके पायां में। अरे शर्म तो कोनी आवे, बोली बार समझा लिया मैं भी। बाबू का तो पड़ जावां, उसका तो किस तरह पड़ जावां, उसका पायां पड़ जाने में तो शर्म आवे। मैं कह दूंगा, माँ मौसी की कहनी होगी ना, मैं पकड़ जाऊंगा, कह दूंगा, क्या मौसी? कुछ भी हो, ये तो अपनी सासू लागे, और तेरा माँ कहनी पड़ेगी। सासू लागे, सासू तो खाट घाल के सो जाएगी, कहेगी फलानी चीज ले आओ, धकड़ी चीज ले आओ, पकड़ा देंगे के? तो पुगाओ फिर, तो कम दे देगा। सारी चीज ठीक सै, जापन तो सारी चीज चाहिए, हैं? भाई, अब बोड़िया ने समझा ले, ये खुणस काढण का टाइम कोन सै। अरे कोर्ट पर खुणस काढा है, खुणस काढा है ना, तो गली में तो आवे, ना आवे, म्हारे घर ना आवे, हैं? मेरी न्यू घर जापा तम काटो, तमने ज्यादा दे रखा सै। भाई। ज्यादा तो जिद मेरा पटेगा नहीं, तीसरा पटेगा। तीसरा पटेगा। ना बतावा रे, पर ना कूद का है, भाई का साथ दूंगा, मैं तो कोनी सुनी जानू। चुप हो जाएगी ना, मैं मारूंगा आला उठे। तो गुंजन दे दे, इसमें सुनाने की कौन सी बात, हमने तो समझ की बात कही थी। हम तो लुगाई जमाए हाथ लगा दिए। इतना गुस्सा अच्छा कोनी। बेटा, हिसाब की बात कही सै, गलत कोनी कही। कर ले फिर तुम हिसाब की बात। पूरा सुने, हेलो। खींचा है, अरे, बेइज्जती करवाओगी, उई लिकड़ जा सै, हैं? मेरा ने उठे तो जोर चल रहा कोनी, तेरा टेटवा मोच दूंगा। हाँ। कोई गलत काम ना, वो कदम ना ठाइए। मैं तो कोनी गलत कदम ठाऊं। हर सुन। जो यार, उसका चक्कर में जा, बोड़िया का कड़ा हाथ लगा दिया ना। ठीक सै, और बात, सारी बात। तलवार चलांदा ना। और सारी बात, शाम ने बाबू आओगा ना, शाम ने बाबू आओगा, जिद करांगे बात। ठीक सै। ठीक सै। आराम तै रह लियो। और बुला लिया मैंने। बुला के लूंगा, फिर न्यू जाके तो चाय कॉफी प्या देना। ना, मैं कोन पीता ना, घर में बस बना लेंगे फिर। यो घर कोन के? अरे सुन मेरी बात, वो दूध ले आए तो पाट जाएगा, खराब हो जाएगा। अरे क्या फायदा है? गरम करके पी लियो। हैं? मेरी बात सुन गुंजन, सो मार से जान दी भी नहीं, आराम कर लेंगे। अरे, शाम ने बाबू आओ ना जब आ जाइए। घोड़ा चढ़ी रहता। इनका थारी राड़ ना मिट रही आपस की, बाबू ने कोई समझाओगे? राड़ तो जिद मिटे ना कि मैं सळाई राखी, सळाई तो कोनी। इब तो सळाई करण में फायदा सै, वो उसकी चोटी में बैठा सै, वो उसकी चोटी में बैठा सै, ये कोई बात हुई? वाह बुआ, जा किमे दिखा ना तो मैं पायां में पड़ जा, मेरा को बिगड़े नहीं। तो आज शाम नै आऊं ना, ये माँ अर बाबू का दोनों का पायां में पड़ जाऊंगी, बात सुलझ जाएगी। ठीक सै? बैठ जा, मैं तो काम करूँ। रोटी राटी खा ली के? हाँ, रोटी तो खा ली थी। वो दूध भी पी ले? दूध भी पिया था। और वो फल भी ले रखा था ना, वो भी खा लिया था मैंने। ठीक सै। सारे काम करा के बस। हाँ, अपना खांदी पींदी रहा कर। सुन ले बस। और के? बाबू। हाँ, बोल भाई, के काम सै? काम तो के सै? फिर क्या हो गया? किमे गलती होगी, माफ कर दो। गलती होगी? माँ, किमे गलती होगी तो माफ कर दो। मेरे तै माफी मांगो बेटा, इसतै मांगो माफी तो। मैंने क्या कर रखा है? मेरी थारी कोई बात होई ना, और मैं कौन तुम्हें माफी देने वाली? मैं तो सारे गाम में बेइज्जती हो रही है बहुत बुरी ढाल। बेइज्जती क्यों हो रही है? वो तमने पहले कोन दिखा थी? बेइज्जती होए ना, इतने टाइम पर टूक दे ही जाओ रे। ठीक सै, बेइज्जती तो होगी, वो होगी, लेकिन ये बात हम माफ कर दो, जो भी गलती करती है हमने। तो इतनी छोटी सी, छोटी बात खातर इतना बड़ा कदम थोड़ी ठाया करे। अरे, छोटी बात थी यार। मेरे को हद होगी भाई। माँ बाप पाल पोस के ऑर्डर करे हैं और बुढ़ापा में टूक नहीं मिले, वो इंसान कितना करे, उसका कौन होगा, न्यू बता। बाबू, बस तो इबे, जिद हमने न्यू कह दी, ठीक सै, सुथरी ढाल नै घर में रहो, फिर ना। हम तो भाई सुथरी ढाल रहे हाँ। हाँ तो बता, म्हारे में के कमी लागी? कमी न्यू सै, हाँ के ना? ये तारा तम करके खाओ, हम हमारा खावां हाँ। बाबू, हमें जो कर दिया वो ठीक सै, लेकिन ये गाल में चक्कर काटते ना हांड्या करो, हमें शर्म बहुत आवै सै। ठीक सै बाबू, देख। ये बात है, सुनो मेरी बात, गाल में चक्कर ना काटूं। इस टाइम में तो डॉक्टर भी बताओ जहाँ ना चेकअप करवा के ले आया था। ना, एक बात बता सके। तो माँ घर घणा है। ए माँ, ए माँ, बात सुन। मेरा लग गई, मैं चक्कर तो माँ, बात तो सुन ले एक बार। तेरी बात नहीं सुनाती, मेरा सुन। बाबू, ठीक सै, तने दूसरा ब्याह कर लिया, ठीक सै, कोई बात कोनी, म्हारी कोई दिक्कत ना है। रही बात घर नै सुथरे रहो। माँ, हाथ जोड़ के कहूँ सूं, गली मत जाया कर। मेरा हाथ जोड़ने की जरूरत कोनी, मेरा जी अरे गली में जाओगी, खेत में जाओगी और गाम में जाओगी, बता, तम कौन चौधरी लाग रहे हो भाई? हम चौधरी कोन लाग रहे, ठीक सै, हमने चौधर घणी कर ली, ठीक सै, और हमने जिसी होगी म्हारे कने, उसी सेवा भी करांगे, और होगी म्हारे तै गलती, तेरी औलाद सां, हैं? अपने घर में सुथरी ढाल रहो, और जो तमने खाने में जी करे, और जो थारा ओढ़ण पहरण का जी करे, हम लेके देंगे। और न्यू घर जो बालकां तै गलती हो जाए ना, बड़ा माफ कोन करेंगे? बाबू, औलाद थारी है, फिर तो औलाद तो या भी होगी, हमने भी कर दो माफ। ठीक सै, हमने कहा सुना, ठीक, कोई बात कोनी, हमने जो कहा सुना करी है, म्हारा बाबू तो करी है, हैं? झगड़े में किसी का कह दें, कोई लठ ना मार दे, हैं? एक बात बताओ, चलो ठीक सै, कल तो फिर तुम लग जाओ करने, बाबू लिकड़ जा रहे थे, रोटी नहीं मिलेंगी। ले, हैं? एक काम करे। तो रूप में ले ले नहीं तो। और के? इन पर तो वीडियो बनवाऊंगा, जब बात बनेगी। एक बात बताऊं माँ, लिखित रूप इससे बड़ा क्यों होना? ले बाबू, तेरे सर पर हाथ धरूं सूं, अब ले चल गली में, दो के ऊपर हाथ धर दूंगा, ज्यादा नहीं करा तू। और बोल। तमने थारे माँ मरोड़ की कसम लागे, जब कल न कोई मेरे लिए अत्याचार करोगे तो, और फिर मैं बख्शूंगी ना ये भाई। बाबू, भरोसा कोन तमने? अपने दानोड़ा पर भरोसा भाई। अरे भरोसा करा था थारे पे। देख, जो मरी खुरी हुई ना, उसकी इतनी बड़ी कसम ना दे बाबू। ना बाबू। आज तक है ना कोई गलती कोन करां। ना भाई, हमने मरी माँ की कसम सै बस। ठीक सै भाई, हाँ। तम कसम खाओ न मरोड़ की, उसका दूध ना लजाइयो। राज, बोल ले जी। बोल ले। आगे तेरे बहू बेटे की अकल ठिकाणे। हाँ। अरे मन्ने भी दे दियो इजाजत जाण की। माँ, तू कित जाओगी? मैं जड़ै तै ल्याया था उड़ै जाऊंगी। ना, ना, बावली बात ना करे ना, ठीक सै। और इस अवस्था में तू कित धक्के खाओगी ना, आड़े रह अपने घर में। कोई बेटा, बावला रह गया। आँख खोलण खातिर। आँख खोलण खातिर? हाँ। ठीक। कोई बच्चा नहीं भाई ये। ठीक है। देख लिया बेटा, वो ड्रामा ना करिए। हमने पागल बना रखे थे, इस आदमी की टूक टेढ़ बना रखे थे, आँख खोलण खातिर। बाबू, मैं ना किसी कोई घराली, ना मैं कोई और, सिर्फ थारी आंखें पट्टी खोलण खातिर। तो मेरे प्रीतम ने बताई थी मेरे ताई। हाँ। बोला एक समाज सेविका है और वो सबके दुख हरै है। मन्ने ले चल उसके धोरै, मैं जो मांगेगी रोज दूंगा उसने। और तेरी माँ बन के आई है और इसने सारा काम करया। सुन गया मेरी बात? कुछ ना ले रख्या मन्ने, सिर्फ थारी नाज की दो रोटी खाई है और कुछ ना ले रख्या बेटा। थारा घर हमने मुबारक हो। आंटी, तम हाथ जोड़ो। आज तो हम दौड़ांगे, दो चार पांच चीजें हमने कह दिया रे। कोई बात कोनी। किसी काम की जरूरत कोनी, थमने बाड़े में सकती है। ना जी, देख, मन्ने तो जाना पड़ेगा। हाँ, देख, ये बात कर रही है। कितने, कितने? मेरे बरगे दुखिया और घणे पाओगे। वाह। ना, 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 मैं कोई माँ कोनी, देखो ना। नहीं। बाप तो और माँ तो थारे घर में यो है। यो भी इसकी सेवा करो। मन जो म्हारी आँख खोल दी ना। कोई बात कोनी, देखो, मैं हमें माँ तै भी बढ़ की सो। ना, ना, बस। अच्छा जी, हैं? मैं कर लूँ, संभालो सारा परिवार। आज रात तो रुक जाओ। ना, ना जी, बस। ना। देखो, तेरे बहू बेटा की आँख खुल गई, और इससे बढ़ के मन्ने क्या चाहिए? साची बात सजाई है, खाली देखने में भी बता दो। इन्हें भी समझा दो। इन्हें क्या बता दिया भाई, देखो म्हारा यो ढोंग था, कोई बालक बुलक नहीं था, यो सुखे रो रहा था, उनके बहू बेटा के धन का चक्कर में हो रहे थे, इतना ही बस। अरे भाई, माँ बाप बहुत तपस्या करके बालकां ने पाले सै, उन बूढ़ा माँ बापां के लिए इसा व्यवहार नहीं होना चाहिए जो आजकल के बालक करते हैं। सारे तो एक से नहीं होंगे, लेकिन भाई पांचों आंगली एक सार कोनी। मतलब देखो हो भाई, जो नाटक बनाया है, आप लोगां पसंद आवे और कमेंट भी करियो और भाई हमारा चैनल सब्सक्राइब भी करियो। नहीं करना चाहिए भाई। हाँ। बाप मुंह में तै काढ के खुआ दे सै और बेटा उसने दो टाइम की रोटी नहीं दे सके, इतना बड़ा अत्याचार ना करया करो। और जिस तरह यो बहू लेगा, उस तरह कोई बहू मत ना लेकर जाए। जय हरियाणा, जय हरियाणवी। जय श्री श्याम।